रिपोर्ट राम भुआल निषाद के बा। देखिए हम कहतनी अपराधी अपराधी होला, चाहे उ जात कौनो रहे, अपराधी अपराधी होला। तो राम भुआल जो निषाद बने उन्हीं घर से 2 मुलजिम विकास और गुलशन। नमस्कार, भोजपुरी न्यूज टाइम पे आपके स्वागत बा। आप देखत नहीं भोजपुरी न्यूज टाइम और हम शंभू शरण। आज जैसने जगह पे हम मौजूद बानी, जौना जगह के लोग, जौने घर के लोग काफी गमगीन बाड़न, काफी दुखी बाड़न और मरमाहत बाड़न। एकर कारण बा कि कुछ दिन पहले एक घटना यहाँ एक ऐसा घट गई, जौन एक 20 साल का नौजवान और 55 साल का चाचा, वो नौजवान के विशाल का एक ही साथे दोहरा मर्डर भइल, गोली चलल। काहे चलल, काहे ई घटना घटल, ए पर हम और लोगन से जानब। अभिन यहाँ पे सन्नी यादव यहाँ पे आयल रहलन, विधान परिषद सदस्य रहलन। हम और जानब कि ऊ का कहलन हा, ए परिवार के और का सांत्वना दिलन हा। कितना दर्द भइल हुई जौन बाप अपने बेटा के लाश के कंधा धेले हुई, कितना दर्द भइल हुई जौन महतारी अपने बेटा के अपने आँखी के सामने विदा कैले हुई। वह महतारी के दर्द हम जानब, वो महतारी के पीड़ा हम जानब कि आखिर कैसे वो महतारी जी रहल बा अपने 20 साल के लड़का के जौने के दूध पियोले हुई। वो महतारी के हम माई विशाल ये दुनिया में अब नाही बाना, विशाल का माई कि हम दिखाओ तानी कितना पीड़ा और कितना दर्द, कैसे का भइल रे माई बच्चा कुछ नहीं कहना गईना दौड़ल ओई में गोलिया चेचरवा फाड़ के अब ढठरवा चलाई दी हला से मैया हमर बच्चा कुछ नहीं। माई बतावल जाला कि विशाल पढ़ले में बहुत ठीक रहल। अरे पढ़ले में ठीक रहना, बीए में पढ़त रहना और कुछ नहीं। शादी ब्याह ना बिनन भइल, बियाह खातिर मनावत रहना सब भइल। अब 10 दिन भइल आइला ना सब तो टक्सा हो जात रहला पढ़ले के मारे। काहे आखिर घटना ही भइल माई, काहे ऐसन भइल? अरे कुछ घटना लैके लैके कहना अपन में हेती चुक लैके लैके कहना बढ़ते बढ़ते और भाई से आन बानस इस सब के जानकारी नहीं रहल कि सब मार दिए नहीं तो इहो सब सजग रहल होत। गए न सब लैके वहाँ से कुल यहाँ ले चढ़ के आयल न सब कहना से चल चल वहाँ लोहे के ढाठर और ढाठर फाड़ के तड़ तड़ दाग दिया न सब। हमारे घर के केहू सजगे नहीं रहल, नहीं तो हमारो घर के सजग रहल एक का जनी वो गिरल रहता। कितना कितना लेके बाना आपके? अरे हमारे 2 लड़का बस। विशाल बड़बर रहना, जेठ रहना हुए सब जिम्मेदारी उठौले रहना, सब हमार काम हुए भी करत रहना। अब हमन के बा एगो तकलीफ सवांग बस पड़ल बड़ा उनके पकड़ ली हनी, उनके पकड़ लेनी कनी एक लाठी मार के सुअर के मरी जमक वो कैसो बच जाइए तो उनके ना पकड़ी पवनी। अब उनके पकड़त बरना उनके कुल मार दी है ना, उनके एक जानी ससुर ना उनके भी मार दे ना सब। सरकार के केहू अधिकारी आयल कुछ मांग आपके पूरा भइल? कुछ मांग कैली आप लोग? अभी कुल हमके पता ना है, हम ना है बतिया पानी उनका पिताजी मारा। आप के बाणी आप बताएं। हम इंदल के अम्मा हैं। इंदल के भी चोट लगल बा? इंदल पीजीआई में भर्ती बाना। इंदल का का हालत बा इस समय ठीक नहीं बाना, उनके ऑपरेशन हो गल बा भाई, ठीक नहीं बाना, उनके मशीन से थी होता। उनके बाप के कैसे चोट लग गई? हमके अमरनाथ सहानी मारे लाठी से। अरे अमरनाथ साहनी गिरफ्तार बाना? हाँ इस समय बाना गिरफ्तार। अब वह हमके मरना है, ओकरे बाद हमके लोग हॉस्पिटल भेज दियल, तब हमारे घर वालों के लाठी गोली बंदूक चला कर एकदम गिरा दिया ना। हमारे इंदल के घाही बाना, हमारा आदमी घाही बाना दयाराम। हाँ अच्छा, आपके घर का 2 लोग घायल बा? हमार 4 लोग घाही, हमार लड़की के गोली लागल बा, हमारे मर्दे के गोली लागल बा, हमारे बेटा के लागल बा। हमके प्रियंका आपके लड़की है? हमार लड़की है, उनका हालत का? उनहु का हालत ठीक नहीं बा, ऑपरेशन देखन का होला वो भी पीजीआई में है एकदम। हमन के पूरे परिवार हम 4 लोग हैं, कम समय लड़का हम लैकन करते भइल बा, हमन से दुश्मनी उनसे कुछ नहीं रहल है। नाथू के घर से हमन के घर से कुछ दुश्मनी नहीं रहल है साहब, बाकी रब उनके अंदर का भइल का कहना हमन के तक कहना। हमन के केहू से झगड़ा झंटा थी नहीं रहल। घर वाला खेत में रहना उहो सब आके हमार जब खून देखा ताना तो सब जा ताना दोहाई मांगे तौलक ओ सके पर गोली बंदूक कुल चला से केहू के कोनो केहू ना एक डंडा नहीं केहू मर ले भाई मन, एक डंडा नहीं लगल बा सबके और तो कुछ नहीं है। हाँ ये बहन है का विशाल का? हाँ रामकिशन का बेटी,
रामकिशन यादव के बेटी के हम दिखाओ थे जेकर 55 साल उम्र रहे और वो बेटी अपने बाप खाते। बेटी बताओ का सपना रहे तुहार, बाप रहता तो का होता, कुछ बताओ बेटी। दांत लगे इनके, कितना बड़ा मंजर बा, कितना बड़ा दुख बा, ये परिवार कितना बड़ा सदमा बा। एक बेटी जौन एक पिता के गैला के बाद बार बार बेहोश और अचेत हो जाती है। आप रामकिशन की पत्नी हैं, कैसे हो गई चाची? बच्चन से भइल तकरार, बच्चा से हमार लड़का आवत रहन, हमार लड़का ना उनका लड़का आवत न घोहा बांध के, उन्हीं से भइल। ये दो बेटी बाड़ी आपके? हमारे बेटी 5 गो हलो, 3 जनी बिहार में, 2 जनी बाले, एगो लड़का हम। एक लड़का एक के सबसे छोटा। लड़का बा, तो बच्ची को के बतावा सब। तो वे लड़का उनका गई ना, वो लड़का आई ना तो तकड़ा जकाई ना, तो हमार मालिक हाथ जोड़ के हटा दिया ना सबके, हटा गए ना। तो लड़का भाग के ऐसे गई तो कुल तुरंत सजग रहन, लाठी जौन के गोली बंदूक तो लेके निकल गई ना कुल। अब यहाँ पर तो गल तो मालिक के ऐसे हटौला तो तड़ दे मार दिहलस। तो इनके लेके हमार लड़का चल गए हम बरिस दवा के लिए। ओकरे बस सपर के मालिक हाथ जोड़ते बाने पर चढ़ता न जरे मन ये कुल हो तो मार दिलस गोली, मार दिलस गोली थिया गुलशनवा। ओकरे बाद दिनेशवा के बेटा सहानी फूल पवनवा नाव ह, ऊपर से ही गर्दना पर लाठी मलप हो हमार मालिक चल गया ना। धैर्य बनाए। गोली लगने के बाद ही लाठी, गोली लगला के बाद लाठी और डंडा से। बता बेटी, तू बड़वा रहो? चौथा नंबर। चौथे नंबर। बोलो कुछ बताओ बाप, अब तो तुम्हार बाप नहीं बना, कहाँ से? ई का कारण, कैसन घटना हो गई, कितना बड़ा कोनो घटना नहीं रहल, छोट छोट लइकन में झगड़ा रहल, पापा मर गई ना, छोड़ा दिया ना। फिर उ लइका ओकर फिर बाप आइल, कहना लोग जा जा नहीं मानल, फिर ओकर बाप आइल, फिर वो रहन दियल, फिर लोग कुछ नहीं कहना। फिर उ लइका मरा के दुआरे पर चल गई। ओकर से एक बार उ आइल, हमार भाभी खेतवा में रहली, कुछ करत रहली, हमन घरवा रहनी के उ कुछ करत रहली, बस वहीं जब उनके मरला से ही पे उनका कपार फाट गई। तो हमन के कहनी के जब फाट गल कपार तब उनके ले आ दो, दवाई वाई हो जाई, झगड़ा के लिए कुछ होई ना। तो ओकर बाद से भाभी भेज देनी कि हमार बाबू दवाई के लिए चल गई ना, है गौरू बाबू पकड़ के भाभी के लिए गई ना लोग। ओकर बाद से जब ले चलले आई ना लोग, आई ना लोग, ओकर बाद से जब वहाँ लोग फिर मर ना, फिर आधा दुआरे ले आइल हमारे। फिर ई सब बहुत बड़ावल गइल, बहुत बड़ावल गइल। हमारे घर खेत बोआत रहल, भैया लोग रहना नहीं घरे, बस हमारे पापा रहना, 2 छोट छोट भाई को रहना, विशाल रहना। ओकर बाद से जब उ आईना लोग भैया लोग, कहना लोग काहे झगड़ा होता जब तोरे घर से कोनो विधि व्यवहार नहीं बा, काहे होता। फिर उ कुल दौड़ा के आईना। ओकर बाद से ओकर छोट भाई गुलशन रहल, पहले विशाल के गोली मार दिया। विशाल जब गिर गई ना, तब ई हमन के जानी के ठेक लगल है, गिर गई। ओकर से ओकर गिरले के बाद दिनेश के लइका है पवन, जन फिल्टू फिल्टू नाम है, उ ओके फिर 2 डंडा एक मार दिया। अब केहू के जब ब्रेन पे जब घाव लग जाई, केहू नहीं जी। उ विशाल गिर गई ना, ओकरा तले हम गई अपन पापा के पकड़े, तले ही अब अंदर जात रहना ऐसे कर हट हट, तब तक पापा को मार देने हेपे लग गई। अब वजन शरीर रहल, पकड़त पकड़त टाइम लगल, नाइम संभार के ही ना हाइये कपड़ा पहने रहनी, ऐसे ऐसे अब ऐसे ले लोटरिया गिर गई नी, यो गिर गई ना। ओकर जैसे वो गिर ना, ओकर बाद तौले हमारे पापा खेई पर वही मतलब गोली लगले के बाद भी वही पर उ और मारे लगल पवनवा, मारत मारत ओकरा से विशाल हो दम टूट दिया ना। आई न थोड़ा थोड़ा सांस चलत रहल, मारे लगल, वही पता नहीं भगवान जाने का भइल। फिर हमार भाई रहना, उ एम्बुलेंस यहाँ तक कि कोनो प्रशासन कुछ भी नहीं आई। फोन बहुत शासन से काम मांग करते हो? ये मांग करब कि पहले आज तो 5-6 दिन हो गई, उ अम्मर जब मार के भगल तब कहलस कि एगो बेटा बा, एगो हमर चाचा बा ना, आ एगो जौन भैया के लइका मोर मुआ ना है, उ भैया के लइका बा। कहलस कि सबके ऐसन मारब केहू दिया बारे लायक नहीं रही, केहू चिराग जराए वाला नहीं रही। तब ये तो पकड़ के जेल गइल, जेल गई, लेकिन साजिश में गइल बा ना, अपने मर्जी से। न तो प्रशासन गिरफ्तार कइले बा, न तो कुछ सारा में राजनीति सपा के जौन नेता बा ना राम भुवल निषाद,
सारा ऊ करतन है, जयप्रकाश निषाद करतन है। तो सपा के एक नेता आइल ना। सपा के एक नेता आइलन है, सारा अब तालाब में एक मछली पूरा तालाब के गंदा कर देले, पूरा मछली गंदा करेली ना। हाँ जाति के अपने सहयोग करता है। जन राम भुआल निषाद बान है, उनके घर से 2 अपराधी पकड़ल गए जेकर नाम गुलशन बा, विकास बा। बात बा कि राम भुआल निषाद समाजवादी पार्टी का नेता हुआ न, रुद्रपुर से वो चुनाव लड़े के तैयारी भी करता हन, और जौन बा उनके संरक्षण में ये अपराधी बाणन और समाजवादी पार्टी के लीडर भी बाणन। तो ये पर यानी उनका सपोर्ट बा राम भुआल, पूरा फुल सपोर्ट राम भुआल निषाद के बा। देखिए हम कहतनी अपराधी अपराधी होला, चाहे उ जात कौनो रहे, अपराधी अपराधी होला। तो राम भुआल जौन निषाद बाने, उन्हीं घर से 2 मुलजिम विकास और गुलशन। तो ये नेता जो आइल रहलन एमएलसी, इनसे आप कहली ये बात के? हाँ उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री के हाँ नेता हाँ, ये बात हम कहनी है। लेकिन जब फुल सपोर्टर राम भुआल निषाद फुल एकदम बाटे, आ 2 क्रिमिनल उन्हीं घर से पकड़ाइल बाने, उन्हीं यहाँ रविवार के दिन शादी रहल, वहीं से पकड़ाइल बाने। यहाँ तक कि अमर बाने, सुनील बाने और शैलेश बाने। यहाँ तो न्यूज दिखावत है, यहाँ नई बाजार टेम्पू स्टैंड, लेकिन सबके पता बा कि सब साजिश से राम भुआल निषाद एक एक करके पकड़वावतन है। इनमें सारा सपोर्ट, सारा फुल सपोर्ट सपा के नेता जौन बाने राम भुआल निषाद ऊ करतन है। सारा अपराधी हुआ बान, हम चाहतनी उन्नत कहीं लड़े लायक रह जा, न तो अपराधी अपराधी होला, चाहे ऊ सपा के रहे, चाहे बीजेपी, कौनो अपराधी रहे, चाहे जात कौनो रहे, अपराधी अपराधी होला। कौने कौने पार्टी के लोग आपके यहाँ से सांत्वना देवे आए? यहाँ तो बीजेपी के भी आयल ना लोग, बीजेपी के आइल? बीजेपी के आयल हली संगीता आयल हली, हाँ विधायक आयल हली। अब इतना दुआरे तो जाग दे, लेकिन जे बा वहाँ मुन्नी लाल यादव ऊ आयल बाणे, मनोरंजन आयल बाणे, और अभिनक जी आयल ऊ आयल बाणे, और काली शंकर जन बाणे ऊ आयल बाणे। अब पूरा आयल तो बाने लोग, काले बाने लोग, लेकिन अब 5-6 दिन के दिन हो गई, कौनो सुरक्षा नहीं मिलल बा जी। दिलासा दे आए लोग गइल बना, लेकिन अब ले कुछ भइल ना। अब 2 मुलजिम वैसे फरार बना, 5-6 दिन के दिन हो गई, न तो हमारे अब कौनो सुरक्षा नहीं बा, कुछ नहीं बा। और कोनो आखिरी बात एक आधा लाइन में? आखिरी बात ये, हाँ मेरा यहाँ तक प्रशासन अगर टाइट रहत तो जेकर घर के मरद जन मार के गइल बाना, सिर्फ उन्हीं घर के उन्हीं लौकता, और जन पवन के घरे बा उन्हों के अम्मा बाटी, कुंभकर्ण वो घर में बाड़ी, जे भी मरले बा उनकर महतारी बहिन जे भी बा, सब के अपने अपने घरे बा, लेकिन पुलिस कुछ नहीं करतिया। पुलिस भी संरक्षण देत रहल का? उ कहे का संरक्षण दिया, 12-12:30 बजे घटना भइल, दुआरे 4 बजे पुलिस आवतिया। ई कहाँ ने भाई हमार फोन कईने, 10 मिनट के बाद भाई हमार फोन कईने एम्बुलेंस, यहाँ तक कहना है कि पुलिस के सहायता में, लेकिन कौनो प्रशासन कुछ भी केहू नहीं आई। देखिए सीधे सीधे एक आरोप बा कि पुलिस घटना के तत्काल बाद नहीं आयल, और पुलिस काफी विलम्ब से आयल, तैसे पुलिस पे भी सवालिया निशान उठा था कि पुलिस भी संलिप्त रहा और पुलिस भी संरक्षण करते रहे। लेकिन एक समस्या और, एक सवाल और कि तमाम पार्टी के नेता लोग यहाँ मौजूद होता रहन, अभी समाजवादी पार्टी के भी नेता आयल रहन, तमाम बीजेपी के भी लोग आवता रहन, जे सुनाता ते आवता। लेकिन बहुत बड़ा सवाल एक उठल समाजवादी पार्टी के एक नेता के ऊपर, जे राम भुआल निषाद के ऊपर सवालिया निशान उठल कि वो जे विपक्ष बा, जेकरा तरफ से लोग गोली चलोले रहल, उनकर सपोर्टर बाड़न, उनके सहयोग करता रहन। गंभीर आरोप बा, और एक गंभीर आरोप के साथे देखिए ये परिवार के न्याय कब तक मिलेला। ये पीड़ित परिवार दुखी बा, मायूस बा, उदास बा, और जेकरे घर के केहू के मृत्यु हो जाले, जे केहू गोली कांड के शिकार हो जाला, ओकर दर्द परिवार